रघिया के बेर हो गइल। बाबा योगी ना सुबेर हो गइल। उगी उगी आदित्य माल आई जी। उगी उगी आदित्य माल आई जी। रघिया के बेर हो गइल। रिकॉर्डिंग स्टूडियो जादूपुर बाजार। म्यूजिक बाय मोहन यादव। समति वैल जो बताल बाटनु जी। कब आई बछपरा के घाटनु जी। वैल जो हताल बाटनु जी। कब आए जादूपुर के घाटनु जी। उगी उगी बाबा दर्शन देखाई जी। उगी उगी बाबा दर्शन देखाई जी। रघिया के बेर हो गइल। भूखल बालो छोट के परब। नंदनी खाड़ बाड़ी पनिया में देवेला तीन दिने से भूखल बालो छोट के परब। नंदनी खाड़ बाड़ी पनिया में देवेला धनु धर्म में ध्यानवा लगाई जी। दुर्गेश बेहदर्दी ध्यानवा लगाई जी। रघिया के बेर हो गइल। बाबा योगी ना सुबेर हो गइल। बाबा योगी ना सुबेर हो गइल।